अस्सलाम वालेकुम जी। राशिद लतीफ़ पाकिस्तान क्रिकेट टीम के शानदार नुमाया विकेट कीपर बैट्समैन में से एक हैं। उन्होंने पाकिस्तान की सन 1992 ईस्वी से लेकर 2003 ईस्वी तक इंटरनेशनल क्रिकेट में नुमाइंदगी की थी। वो अपनी उम्दा विकेट कीपिंग और ईमानदारी की वजह से जाने जाते थे। उनके रिफ्लेक्सेस बहुत तेज़ थे और उनकी टेक्निक उम्दा थी, और खेल की उनकी जो समझ है वो बहुत मशहूर थी, और उनको पास चीज़ों का दीगर खिलाड़ियों से ज़्यादा बेहतर आइडिया होता था। अब अगर हम देखें कि उनकी विकेट कीपर के तौर पर बतौर विकेट कीपर उनके क्या स्टैट्स हैं या क्या खिदमत हैं पाकिस्तान क्रिकेट के लिए। राशिद लतीफ़ ने पाकिस्तान के लिए सन 1992 से लेकर 2003 तक 37 टेस्ट मैचेस खेले थे। उन्होंने मजमूई तौर पर 119 शिकार किए पाकिस्तान की तरफ से, जिनमें 103 कैचेस पकड़ने में वो कामयाब हुए थे और 16 स्टंपिंग्स भी उनकी शामिल थी। टेस्ट क्रिकेट में उनकी जो सबसे बेहतरीन परफॉर्मेंस बतौर विकेट कीपर सामने आई वो 1994 ईस्वी में थी, जब उन्होंने एक मैच में 9 कैच पकड़े थे। ये उनकी बेहतरीन परफॉर्मेंस थी टेस्ट क्रिकेट में। अब वनडे क्रिकेट की अगर बात करें तो उन्होंने 166 वनडे इंटरनेशनल मैचेस में पाकिस्तान की अपना नुमाइंदगी की थी, और इन 166 मैचेस में उन्होंने 220 शिकार किए थे कुल। इन 220 में से 182 तो उन्होंने बतौर विकेट कीपर कैचेस लिए थे, और 38 स्टंपिंग्स भी शामिल थी। 38 खिलाड़ी को उन्होंने स्टंप किया। वो मुखालिफ टीम के बल्लेबाजों को एक ख़तरनाक विकेट कीपर के तौर पर हमेशा याद रहेंगे, और उनकी स्पिनर्स शक्लैन मुश्ताक और मुश्ताक अहमद के साथ जो हम आहंगी थी वो काबिल दीद थी, और वो उनको इशारे देते थे और मशवरे देते थे। और ये बात शक्लैन मुश्ताक और मुश्ताक अहमद भी मानते हैं कि राशिद लतीफ़ जब उनके साथ कोऑर्डिनेट करते थे तो उनको बैट्समैन को चकमा देने में आसानी होती थी। अब उनके अगर बैटिंग स्टैट्स का जायज़ा लें तो राशिद लतीफ़ ने पाकिस्तान की तरफ से 37 टेस्ट मैचेस में 1381 रन्स बनाए, जिनमें उनका औसत जो है वो 28.77 रहा था बतौर बैट्समैन। उन्होंने अपने कैरियर के दौरान एक सेंचुरी स्कोर की थी और 7 फिफ्टियाँ स्कोर की थी, और अपने डेब्यू टेस्ट मैच में भी उन्होंने टेस्ट क्रिकेट में अपनी नेक्स्ट सेंचुरी बनाई थी। उनकी बेहतरीन इनिंग जो है वो 150 रन थी। उन्होंने 2002 ईस्वी में वेस्ट इंडीज़ के खिलाफ ये इनिंग्स खेली थी, और इनका मोइन खान के साथ जो है एक तरह से कंपटीशन जारी रहता था। आंख मचोली का खेल था। कभी राशिद इन होते थे तो कभी मोइन इन होते थे, लेकिन दोनों ने पाकिस्तान के लिए यादगार खिदमत सर अंजाम दी थी। वनडे क्रिकेट में अगर उनकी बैटिंग देखें तो उन्होंने 166 मैचेस में 1709 रन उन्होंने बनाए थे, जिनमें उनकी औसत 19.42 रही थी बतौर बैट्समैन के, और उनकी वनडे क्रिकेट में सबसे जो बेहतरीन इनिंग्स थी वो 50 रन रही थी। राशिद लतीफ़ मुख्तसर अरसे के लिए पाकिस्तान क्रिकेट टीम के कैप्टन भी बने थे, और 1998 के सीज़न में उन्होंने पाकिस्तान की पहले क़यादत की थी। उसके बाद 2003 के वर्ल्ड कप में जब पाकिस्तान क्रिकेट टीम मुकम्मल तौर पर नाकाम हुई थी और 5 सीनियर प्लेयर्स को टीम से निकाल दिया गया था, तो उसके बाद अप्रैल 2003 में राशिद लतीफ़ को पाकिस्तान क्रिकेट टीम का कैप्टन मुकर्रर किया गया, और उन्होंने 6-7 महीने के लिए पाकिस्तान की टीम की क़यादत की। और इस दौरान पाकिस्तान को एक शारजा में होने वाला अ, टूर्नामेंट भी, वनडे जो फॉर्मेट में खेला गया वो भी उन्होंने जितवाया था। उसके बाद बांग्लादेश के खिलाफ मैच में एक कैच के तनाज़े पर जब उनके ऊपर बैन लगा, तो उसके बाद उन्होंने इंटरनेशनल क्रिकेट से रिटायरमेंट ले ली थी, और फिर उन्होंने अपना कैरियर जो है वो बतौर तजिया निगार और वो बतौर कोच उन्होंने जारी रखा। उन्होंने राशिद लतीफ़ क्रिकेट एकेडमी बनाई हुई है जो कि कराची में वाक़ है। वहाँ पर वो बच्चों को क्रिकेट की तरबियत फ़राहम करते हैं और उनको क्रिकेट सीखने के मौके मुयस्सर आते हैं। राशिद लतीफ़ का जो सबसे अहम पहलू है वो उनका मैच फिक्सिंग के ऊपर स्टैंड देना है।
راشد لطیف ایک دیانتدار کھلاڑی کے طور پر جانے جاتے تھے۔ سب سے پہلے پاکستان کرکٹ میں میچ فکسنگ پر اگر کسی نے سٹینڈ لیا تو وہ راشد لطیف تھے، اور انہوں نے پبلکلی آ کے اس کو ہائی لائٹ کیا۔ اس کی وجہ سے ان کو بہت سارے مسائل کا سامنا کرنا پڑا، ان کو اتنی زیادہ کرکٹ کھیلنے کو نہیں ملی۔ ان کی ٹیم میں جو کی پلیئرز تھے جن کے اوپر انہوں نے میچ فکسنگ کے الزامات لگائے تھے، ان کے ساتھ بھی ان کے اختلافات ہو گئے تھے، اور وہ ان کے ساتھ ان کی انبن ہو گئی تھی، جس کی وجہ سے ان کو اکثر اوقات ٹیم سے باہر رکھا جاتا تھا۔ 1994-95 کے دورہ زمبابوے پر انہوں نے ٹور کے دوران ہی ریٹائرمنٹ لینے کا فیصلہ کیا تھا۔ باسط علی بھی ان کے ساتھ تھے۔ تو اس طرح سے یہ سلسلہ تھا۔ راشد لطیف نے میچ فکسنگ کے اوپر سٹینڈ دیا۔ جسٹس قیوم جو انکوائری کمیشن ہوا، جسٹس پنڈاری کا تھا، اور جسٹس فخر الدین ابراہیم جی کی سربراہی میں بھی انکوائری ہوئی تھی، وہ سب کے سامنے پیش ہوتے تھے۔ ان کے پاس جو ثبوت تھے وہ ثبوت بھی پیش کیے انہوں نے۔ اس کے پیش پہ کئی کھلاڑیوں کو سزائیں ہوئیں، جرمانے ہوئے، کچھ کے بارے میں ریمارکس بھی دیے ججز نے۔ تو بہرحال راشد لطیف نے میچ فکسنگ کے اوپر بہت ہی فرم سٹینڈ لیا تھا۔ اس کے علاوہ وہ بطور کرکٹ ایکسپرٹ بھی کام کرتے رہے ہیں۔ پہلے 2014 سے انہوں نے پی ٹی وی پر کام کیا، تقریباً وہ 9-10 سال وہاں پہ کام کرتے رہے۔ اب وہ جیو نیوز کے ساتھ منسلک ہو گئے، وہاں پر وہ اپنی قیمتی آراء سے اپنا ناظرین کو محظوظ کرتے ہیں، اور ان کی رائے جو ہے نا وزن رکھتی ہے، اور وہ تجزیہ جو کرتے ہیں آبجیکٹیو بھی کرتے ہیں، اور پاکستان کرکٹ کے حق میں جو بات ہوتی ہے وہ کرتے ہیں۔ راشد لطیف واقعی ایک بہت ہی پیٹریاٹک اور سچے انسان ہے۔ راشد لطیف یوٹیوب کے اوپر بھی اپنا چینل چلاتے ہیں، اور ڈاکٹر نعمان نیاز جو کہ مشہور کرکٹ ایکسپرٹ ہے، ان کے ساتھ وہ کاٹ بیہائنڈ کے نام سے شو کرتے ہیں۔ وہ عموماً رات کو 9-10 بجے کے درمیان آن لائن آتے ہیں اور اپنی ویڈیوز اپلوڈ کرتے ہیں، یا پھر جب پاکستان کا کوئی میچ ہو رہا ہو تو وہ میچ کے بعد رات کے کسی بھی وقت وہ آ کے اس پر اپنی ایکسپرٹ اوپینین دیتے ہیں۔ بہرحال راشد لطیف پاکستان کے ایک لیجنڈ کرکٹر ہے، ٹھیک ہے نا، اور ان کی وکٹ کیپنگ کی مہارت کی وجہ سے پاکستان نے کئی میچز میں فتح حاصل کی، اور ان کے وکٹ کیپنگ سٹائل کو فلالیس کہا جاتا تھا۔ اور نہ صرف وہ ایک بہت ہی بریلینٹ وکٹ کیپر بیٹسمین تھے، لیکن بعض مواقع پر ضرورت پڑنے پر، اور خاص طور پر ایسے میچز پر جن کے اوپر شک کیا جاتا ہے کہ یہ فکس تھے، راشد لطیف نے ان میچز میں عمدہ بیٹنگ کر کے پاکستان کو فتوحات دلائی تھیں۔ اور کہا جاتا ہے کہ وہاں پر جو لوگ پیسے لگا کے بیٹھے ہوئے تھے ان کو پھر مایوسیوں کا سامنا بھی کرنا پڑا تھا۔ یہ بات کئی سوشل میڈیا اور الیکٹرانک میڈیا کے اوپر آ چکی ہے یہ بات۔ بہرحال راشد لطیف کے بارے میں ہم نے آپ کو آج بتایا ہے، تو امید ہے آپ کو ہماری یہ کاوش پسند آئی ہوگی۔ اگلی ویڈیو تک جب ہم آپ کی خدمت میں دوبارہ حاضر ہوتے ہیں، اللہ حافظ۔